भाभी, ठीक सै, मैं जाऊँ हूँ। कित जा है? रोटी बना दी? मन्ने तो मेरे दो परांठे बना के खा लिए, तम थारी बना लियो। तन्ने तो तेरा पेट भर लिया, हम कित जावां? बरती रहवां? चुपचाली रोटी बना दे। मन्ने कॉलेज में वार होवे, बना के खा लियो। हो री है वार वूर, चुपचाली रोटी बना के चली जा जित जाणा है। अरे क्यां तै सबेर पहली माणस मारण हो रहे हो थाम? नू कह सै, मन्ने तो मेरे दो परांठे बना के खा लिए, थारी थम रोटी बना के खा लियो। तो इसमें गलत के कह दिया? बढ़िया जवाब देण लाग रही है। काल नै किते ब्याह द्यां नै, उन तै भी नुए कहिए। अर वे छोड़ देंगे, फेर आड़ै आके बैठ जी तू। सारा घर का काम कर दिया, एक रोटी रोटी रह रही है, वा कोनी बनेगी के भाभी पे? तेरा बाप बनागा उनने। ओए, के कहण लग रहा? दोबारा बोलिए। तू काब लाले हो रे बाबू इस घर में? चाचा, भाई ने मेरे थप्पड़ मारया। तेरा दिमाग खराब सै के? बराबर की हो रही है या, इके थप्पड़ मारेगा तू? तो बराबर की हो रही तो लक्षण भी तो सीख ले बराबर के। इसा क्या कर दिया इसने? आप अपने फुलके बना के खा लिए बाबू, म्हारे कौन बनाओगा? फिर क्या हो गया, कॉलेज में नहीं जाना इसने? वार नहीं सही होती। बात है, हम इसके साले लागां हां। अर क्यों करेगी इस घर का काम या? तू घणी जुबान मत ना लड़ावे। अरे छोरी, जा तू कॉलेज में, कुत्ते नुए भौंके जांगे। बाबू, थारी आच्छी बात तो कोनी। ए बेटी, जब बातां का ना बेरा हो ना तो बीच में ना बोलना चाहिए। अरे ओ पागल, तने सारी बातां बेरा है, या मन्ने आड़ै क्यां ती राख रखी है? 2 साल और डट जा, 2 साल पाछे मेरा टारगेट पूरा हो जाएगा। इतना लीमी खींचे रह। ठीक सै बाबू। दिव्या, की हो गया? चेहरा उदास सै तेरा। कहूँ भी तो किसकी कहूँ, अर के बताऊँ? वे मेरे अपने हैं। एक तू है जिसने बिना बताए मेरा चेहरा पढ़ लिया अक मैं उदास हूँ। कमाल करे दिव्या, तेरे तै प्यार करया है तो मजाक थोड़ी है। अर जै घर क्यां तै किमे कह भी दी तो उस बात उड़े छोड़ आ। घर में दो भांडे होंगे तो खुड़के भी के? मेरा बाबू बता रहे बात मन्ने। मेरे भाई ने मेरे थप्पड़ मारा आज। और ये तो मेरा चाचा भला है जो मेरी मेर ले ले है। और जब मेरा भाई भाभी का बस चाले ना, तो मन्ने कॉलेज में भी कोनी जाण दे। दिव्या, वो नू कहा करे, किसे न किसे खातर तो किसे में राम बड़े जा। तेरे भाई ने तेरे मारे, तेरे चाचा ने तेरी मेर ले ली। तू इतना दिमाग पर जोर क्यों दे रही है? अपनी पढ़ाई पर ध्यान दे, आगे तने कामयाब भी होना है, अपने सपने हैं। और अच्छा दिन देख के ना, एक बात कर ले तेरे चाचा तै। ठीक सै? एक बार मुस्कुरा के दिखाई। हैं? दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। सारा जग छोड़ा होए, मैं तो पराई रे। के बात है, तिसाई मरगी के? ले, भूतणी सूं मैं, इब डर के भाजै। पी ले, पी ले बेटा। ओह। माई। हाँ। रोटी घाल दे ना। के बात भाई, कड़ै रहे तू आजकल? धरती पर हूँ, और कित जाऊँ था? धरती पर तो हम सां, तू तो आसमान का थेगड़ी लाण नै हो रहा है। देख ले बाबू, मेरी माँ उल्टी बात करे है। इसमें या गलत भी के कह है, और उल्टी बात कौन सी है? तेरा टेम है के घर नै आण का? बाबू का आगे के सिफारिश लगाओ सै? तेरी थोबड़ी तोड़न आली हो रही सूं मैं, तेरे लखण आच्छे ना लगदे मन्ने। क्यां तै कोन लगदे लखण, के हो गया? के टाइम हो रहा है? टाइम है कोई तेरा आने का? अरे तेरा बेरा ए कोन पाटदा, किस टाइम घर नै आवे है, किस टाइम जा है। ठीक सै, आज पाछे टेम तै आ जाऊंगा। आवारा हो लिया यो, घाल दे गला मां इसके, ना डटे। हम तो नू सोचां थे सहारा बनेगा छोरा, छोरा का बेरा ए नहीं कौन सी दुनिया में चल रहा है। बनेगा तेरा डोगा का सहारा यो। ये मेरी रोटी घाल दे माँ एक बार, चल। रोटी धरी सै, घाल ले अर खा ले, ना गुद्दी तले एक मारूंगी, चक्कर आवेंगे 20 बे। देख, चौमासा हो ना, करड़ी भी चिमकण लाग रही है। या भी तेरे बरगी। ये क्यां तै? बाजरा काटांगे। काटड़ी भी तेरे बरगी बेहुदी सै। देख ले, काम की कहंदी, के भूंडा मुंह बना है। इसका बाजरा काटे होड़ा तो जरूर कढवा के गेर लिए भीतर। कौन काम करेगा और? तू करे, तू सै जवान इसतै। सारी उम्र काम हो है, ले जाऊंगा आगा आगा करके सवेरे। इब बोल बाबू, पूछ ना इसतै, कौन है यो पवन? हाय, के कहण लग रहा तेरा भाई? हैं? मेरी छूट का यो नतीजा देगी? न्यूए पढ़ा लिखाण लाग रहे हम तेरे। बाबू, जै इसतै और थोड़ी आजादी दे दी ना, तो ये नाक कटवा देगी अपना। सारा तै ऊपर तै होकै तन्नै कॉलेज में भेजण लाग रहा, अर तू मेरी न्यू बेइज्जती करवाओगी? और या तेरे झंडे लावैगी बाबू। मन्नै तो शुरू दिन तै दिखै था, बस इज्जत कै मारी कोनी बोल्या करता। माँ क्यों, घर में नजर तै नजर भी कोनी मिलावांगे दोनों भाण भाई। बोलेगी। चाचा, गलती होगी मेरे पे, आज के बाद ना मिलूं मैं उस छोरे ते। आज के बाद तन्नै मौका कौन देगा? इसका कॉलेज बंद करो और घर नै राखो इसनै। ना चाचा, इसा ना करियो, मेरी फाइनल हैगी। तेरी फाइनल है? अरे म्हारी भी तो इज्जत की फाइनल काटण लाग रही तू आड़े। तो क्या लाग रही मैं? अरे क्या यार, घर का काम सीख ले, बता दी तेरे तै, नी गट्ट्यां नै काट दूंगी तेरे नै। चाचा, मेरी पहली और आखिरी गलती है, मेरा कॉलेज बंद ना करो तुम। जब तेरा कॉलेज बंद नहीं होया ना, तो म्हारा ढूंढ बंद हो जाएगा। सुण गी ना के कहण लाग रही है? आज पाछै कॉलेज में आणा जाणा बंद, आड़ै घर नै रहेगी। एक बार नू तो सोच लेंदी, कितने इज्जतदार घर तै हो तू। चल बे, मरे। और लाड लड़ा ले बाबू इसके। मन्नै सुणाण लाग जाओ सब, इब इसमें मेरी गलती सै। कहो अभी तू ए था बाबू, 2 साल। पवन का मकान कौन सा है जी? यो रहा जी, कबूतरी गेट वाला। कबूतरी गेट वाला? हाँ, यो। पवन है? यो है जी पवन। अरे बणाऊं के तन्नै मजनू, अक घणा बड्डा आशिक हो रहा है, किसे की बाहण बेटी की जिंदगी नू खराब करेगा। जनाब, खाली बात करण में किमे ना धरया, गाड़ी में गेरो इसनै साइड देना है। ना जी, म्हारा तो एक ए बेटा है, और इसनै पुलिस ले जाएगी पकड़ के तो हम के करांगे? फिर इसनै घर नै राखो, औरां की छोरी की जिंदगी बर्बाद करण खातर। कोई बात ना बेटा, गलती होगी। तो हमने तो कह दी गलती होगी, म्हारे तै पूछ के देखियो, थारी छोरी और मैं हूँ फिर। या तो सही बेटा, पर बाहण बेटी तो सबकी बराबर हो हैं। बेहूदे, तन्नै शर्म कोनी आई? ये म्हारा गमारो बस, जै शुरू तै बढ़िया लक्षण दे राखे हो ना, तो इस तरह ये कदम ए कोन ठावे। बेटा। बस कर आटा। हाँ, बस कोनी है जनाब, बात सुन ले रे कान खोल के, मैं बोटी बोटी कर दूंगा साले की। जनाब, मैं हाथ जोड़ू हूँ, इसकी पहली अर आखिरी गलती है, आगे तै शिकायत का मौका कोन देवे। अरे तन्नै शर्म आणी चाहिए, तेरे बूढ़े माँ बाप हाथ जोड़न लाग रहे हैं। आज तो छोड़ू हूँ, मौका दूँ तन्नै आखिरी। आज तै पाछै इसी हरकत कर दी ना, देही पे एक रूंग नहीं पाऊंगा। बहुत बहुत धन्यवाद जी आपका, जो मेरा बेटा बख्श दिया। अरे समझा भाई का। बस कुंडू जी, कानून नै हाथ में ना लेओ। ताऊ, जै यो थारे बस का तो है, तो इसनै समझा के इस ढूंढ में राख लियो। जै यो मन्नै दिख गया मेरी बाहण के लवै दवै, थारे ख्वाबां में आओगा बस यो। साले की नाड़ तार के भेजूंगा इस घर में। ना बेटा, आगे तै तमने दिखै ए कोनी यो आड़ै। हाँ, अपना हिसाब किताब ला लियो, बुढ़ापा कूद जाएगा थारा। और बात सुन लिए। ठीक सै। पहली अर आखिरी गलती। अरे नालायक, क्या था यो? इसे बात की मारी डरूं थी मैं, न्यूए डरूं थी मैं। हाँ, कटवा दी होगी म्हारी नाक। कोनी छोड़े के बोलण जोगा? लिकड़ लेण दे आदमी नै बाहर है, तुड़वा दे इसकी पगड़ी। मेरी पूरी बात तो सुन ल्यो। क्या सुन ल्यूं? क्या सुन ल्यूं? के सुणाओगा तू इबे? क्या सुन ल्यूं? बेइज्जती करा तो दी। मैं उस छोरी तै प्यार करूँ ना। यो और बाकी रह गए, यो भी बाकी रह गया तेरा। इसने तेरे हाथां तै गला घोट के मार दे, ना तो लोग मारेंगे इसने। छोरा, माणस बण जा, और आज के पाछे तेरा घर तै जाणा बंद है। डांगर संभालेगा और खेती संभालेगा। और ना तो घट्टी में गूठा दे के मार दूंगी तन्ने मैं। सुन गई, मन्ने इसी औलाद की जरूरत कोन्या, जो रोज के उलाहने ल्यावेगी। उसे दिन रोऊं थी तन्ने, इसके पाड़ दे दो चार बांगड़, सुधर जांदा यो। ये गुल खिलावै था के बाहर जाके तू? जब तो लेट आवै था के तू? और के, हांडै गुलछर्रे उड़ांदा यो। हरामखोर, म्हारे बारे में तो सोच लेंदा। निकम्मे, कम तै कम नू तो सोच ले, यो आदमी किसा खतरनाक सै। मरवा दे हमने, अर खा ले जहर जा रे, कटेगी रांद म्हारी। गलती होगी, ठीक सै। चौक में तो पुलिस आई है, घर पूछदी, तन्ने तो 1 मिनट में कह दी गलती होगी। मैं कुकर बाहर लिकड़ूंगा? तेरे बरगी औलाद तै बढ़िया तो बेऔलादी रह जांदी ना, वो ही ठीक था। चल रोटी खा ले। इसने तो म्हारा खाणा भी दूभर कर राख्या है, माणस खाणा ना। तेरे लटूरा नहीं छोड़ूंगी सिर पे। सुन गी? लिकड़िए तू बाहर बेटा। अरे बना ली रोटी? रोटी तो बना ली। उड़ै गए थे, के रह्या? उसका तो बांध है इलाज, पुलिस नै गैली लेके गए थे। अर मन्नै तो इतनी करड़ी करड़ी कह दी, जब माणस होगा ना तो या गलती दोबारा करे ही कोनी गा। आज तो इसकी गैल जिक्रा चाल्या है, काल नै किसे और गैल चालैगा। ब्याह ब्यूह कै नक्की करो नै, क्यों अपनी इज्जत का बट्टा लगवाण लाग रहे हो? मैं तो दिव्या नै सांझ तै पहली ब्याह दूं, पर बाबू नू कही, बक 2 साल रुक जा। यो 2 साल का के फंडा है? मेरे तो आज लग समझ में ना आई। मेरे समझ में कोनी आई है, अर पूछण की भी कई बार कोशिश कर ली, बाबू बतांदा भी कोनी। जै नहीं बतांदा तो कोई बात ना, बाबू अपणा, किमे न किमे अपणे भले की ए सोचदा होगा। अरे जब्बे तो कहूँ, आपां नै क्यों चिंता करणी है, होगा वो देखी जागी। अच्छा, मैं नू कहूँ थी। हाँ। मेरे भाई का फोन आया था, वो रुपये की कहवै था। कोई बात कोनी, क्या एक मांगै है? 20 एक हजार। 20 तो मेरे अकाउंट में पड़े हैं, गूगल पे कर दूंगा मैं। ठीक है। ठीक। ओ ना, एक छोरी सै, तेरा रिश्ता करवा दूं? करवा दे वारिस। देख भाई, अगले आदमी सै जमा गरीब, देण लेण नै नहीं है किमे भी। कोई बात ना, हम तो लत्ता भी उढ़ा के ले आवां खुद का। तू तो ले आओगा, तेरा के झाड़ां म्ह जा सै, बेशरम। है बेहूदी रांड, न्यू क्यों बोलण लाग रही सै? घरां आदमी की जात तारै, अर ऊं भी बड्डा सै मेरे तै, शरमा ले किमे। फेर बड्डे तो बड़ पीपल भी सै, दिमाग तो कोन्या पर। फिर तू नाटै क्यों सै? रिश्ता ए तो करवाऊं सूं। नाटूं तो ज्यां तै सूं, इसने एक छोरी छेड़ दी, इसके घर नै पुलिस आई थी, अर जै झूठ बोलती हो तो पूछ लो इस पै। बोल रै पवन, बोलदा कोनी, के सांप सूंघ गया? बोलूं के भाई, छोटी सी पांख थी, नेदरे कबूतर बना दिया। अच्छा, इसका मतलब मैटर होया था, झूठ कोनी या बात है। अरे गरेवड़ा, लिकड़ जा आड़े तै। अगले की छोरी गरीब जरूर सै, नू धक्का कोनी देणा उननै। मैं तो बहुत बढ़िया आदमी मान्या करदा। ठीक करया स्याणी, तन्नै आँख खोल दी। क्या नाम का बढ़िया मान्या करता? तू तो वो किसे पे भरोसा कर ले है, नू कोनी देखा कौन माणस किसा अर किसा कोन्या। जब आज ना हुए तो रिश्ता ही पक्का कर दिया था तन्नै तै। इब नू के जाण पाटै सै, मैं तो अपणे बरगा समझूं सबनै। मेरे पे ले लिया कर ज्ञान थोड़ा बहुत। अरे पवन, तम एक दूसरा तै प्यार करो हो, थारे घरक्यां नै बेरा पाट गया, अरे पुलिस भी चाली घर नै। हाँ संदीप, तेरे तै के लको है, तू तो मेरा दोस्त है यार, फिर के करां बताओ ना। जै सच्चा प्यार करो हो ना, एक दूसरा नै चाहो हो, तो भाज के कोर्ट में ब्याह कर ल्यो भाई, अर दुनिया तो भौंकण आली हो है। ना पवन, मेरे घर का तै ऊपर होके मैं ब्याह कोनी करूँ। मन्नै तू छोड़ना मंजूर है, पर उनकी इज्जत पे दाग कोनी लगाणा मन्नै। दिव्या, तेरी इन्हां बातां नै तो मेरा दिल जीत लिया। जब मेरा ब्याह होगा ना, तो सिर्फ तेरे गैल ही होगा, ना तो पवन कुंवारा ए मर जाएगा। जी, मैं तो आप तै नू ही कहूँगी, जे अपने घर के ना माने ना, तो आप अपनी जिंदगी में आगे बढ़ सको हो। भाई, घर के तो किसे के कोनी मान्या करें, हालातां तै लड़ना पड़ेगा, जै आगे बढ़ना है तो। कदम टेको, बह ना मानो। ठीक है संदीप, तू मेरे गैल ही चाल। ना पवन, मैं यो कदम कोनी उठा सकूं। अरे मैं सारा संभाल लूंगा, पीछे टेंशन ना ले। मैं भी तो मेरे घर के तै बुरा ही लूं हूँ, बगावत पे उतरूं हूँ। मन्नै तू सच्चा प्यार कर, चाल, तू डरे क्यों है? मतलब आपकी नजरां में सच्चा प्यार वो ही है जो अपणे घर का की इज्जत खराब कर दे, है ना? ना दिव्या, अगर तू नहीं चाहती ना, तो ये कदम आगे कोनी ठाऊं मैं। और संदीप। हाँ भाई। चल, चलेंगे भाई। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। कित ध्यान रह तेरा, देख के नहीं चल सकती? कित जा थी रे? बोलेगी? तेरे तै कह रखी है, घर तै बाहर ना लिकड़ना। चाचा, प्रीति आर के जाऊं थी एक बे। के मैं फालतू नहीं हांडण लागी तू आजकल? भीतर नै हो ले, ना ना दूंगा तन्नै। मंदिर में गोविंद की माँ आ रही थी, गीत गांदी गांदी चुगली करण लागी। प्रमोद की माँ नू बोली, कहती, आई, थम चुगलियां में ध्यान दियो सो, इतना थम क्यों, के हो गया? माँ, किम्मे कोनी होया मेरे, बस थोड़ा चक्कू तो लाग्या है। थोड़ी लागी है, चल खड़ी हो, डॉक्टर के चलांगे, खून बहण लाग रह्या सै। डॉक्टर के जाण की कोई जरूरत कोन्या, मेरी माँ ने अपणे प्यार की दवाई लगा तो दी। खड़ी हो जा, घणी बात ना मारे, चल टेटनस का इंजेक्शन लगवा के ल्याऊंगी। आए माँ, तू मेरी इतनी चिंता करे है। बेटा, तेरे में मेरी जान बसै है। एक तू है, तू है मेरे खातर सब कुछ। तो तू ही दवाई है माँ मेरी, मैं ठीक होगी। किस तरह बुलाया आज? पुराणे यारां की किस तरह याद आगी? तेरा घर बसवा दूं। शेर नै नू पूछे है कि तू बकरी नै खागा? बता, कौण है वा छोरी जिसतै मेरा ब्याह करवाओ है? मेरे भाई की छोरी है, दिव्या। के बात, भूल गया तू? शरीफ आला नाम में धरया है, काम तो मेरे गुंडे आले हैं। अरे मन्नै सारी बातां बेरा सै, तेरे फायदे की बात सै। एक डील सै मेरे धोरै। ईब आया ना ऊँट पहाड़ के नीचे, मैं भी सोचूं, मेरे पै अर वा भी इतनी मेर। 100 कुत्ते मरे नै जद तू एक पैदा होया था। बता, के डील है? अरे क्यूं तकाजा मान रह्या सै? डील भी बता दूंगा, एक बार ब्याह तो हो जाण दे। तू राजी सै ना? अरे मैं राजी क्यों ना होऊंगा, मन्नै तो बिछा बिछाया सेज मिला है। डील तेरी, बहू मेरी। चल तो फिर आजा। चल। अरे यार, बाबू ने के बिना सोची समझी रिश्ता कर दिया दिखे है। किसका? दिव्या का। अपाहिज है यार लड़का। अपाहिज उसने ओट ले गया, छोटी बात सै के? सारा गाम नै बेरा उसके कारनामे का, जिसे उसने कर राखे हैं। अरे यार, प्यार ही तो करया था उसने। अरे इस नादान उम्र में हो भी जाया करे गलती, पर यो कदम उठाणा तो गलत है। बाबू नै सोचणा चाहिए किमे तो। सोच राख्या है, जड़े इसकी रांद कटे है ना, कटण दे, बीच में फाचर ना अड़ाओ तू। अरे यार, अगर या गलत होंदी ना, तो मैं कोनी अड़ांदा फाचर। पर दिव्या ठीक है अपणी जगह। नू देख, उस दिन के बाद में इसने किमे हरकत करी है? जड़ै जिस तरह कही उसने उसे तरियां करी है। थमनै कोनी बेरा, 24 घंटे उसके धोरै घर में मैं रहूं हूँ, मैं देखूंगा कोड पे के करे है, कान कै फोन लाग्या रह उसके। मैं तो डरदी कोनी बतांदी, मखा खामखा घर में लड़ाई माचेगी। ये बोल पड़ किमे, वो तो फोन पर नू कही जागी, संदीप फोन ना लिया, फोन ना लिया, बात करनी है। इब चुपचाप बैठी है, के बात, सांप लड़ गया के? पवन, उस दिन मैं खुद नाटी थी कि मन्नै घर तै भाज के ब्याह कोनी करणा, अर आज मैं तेरे तै खुद कहूँ हूँ, मन्नै ले चाल अड़े तै। भाज के ब्याह करण में मेरे कोई दिक्कत कोनी, क्योंकि मन्नै नू लागे है मेरी गैल गलत होण लाग रह्या है। गलत? पूरी बात तो बता मन्नै, कहणा के चाहो तू? ले मैं बताऊंगा पवन, इसका चाचा है ना, इसका ब्याह एक लंगड़ा आदमी तै करे है, जो उम्र में भी घणा बड्डा है। इसकी अर उसकी कित तै जोड़ी बैठे थी। संदीप, दिव्या ने उस दिन मेरे ते बात कही थी एक, अक मैं इज्जत का बट्टा कोन लाऊं, वाए बात मैं आज फेर कहूँ। क्योंकि घर के जो सलाह है, घर के जो तेरे बारे में सोच्या है, तो वो ठीक सै, तो उड़े ब्याह कर ले। पवन, जिंदगी भर घुट घुट जीण ते तो बढ़िया है तू मन्नै कुआं में धक्का दे दे, मैं उफ भी कोनी करूँ। तू मन्नै नू अकेली नै छोड़ के ना जा। पवन। हाँ बोल, के कह है? बाबू, वो जिस छोरी तै मैं प्यार करया करदा ना। फिर उसका जिक्रा, वो ए बात है। फिर एक बै बूझ तो ले इसतै, के कहणा चाहवै है? मुँह लाग रहा मारने। पहला थोड़ी बेइज्जती हुई थी के? के बूझूं इसतै? बोल रे, के कहा? थाम मेरे दो थप्पड़ और मार ल्यो चाहे, लेकिन मेरी पूरी बात सुन ल्यो। उस छोरी का जिसतै ब्याह हो ना, वो एक लंगड़ा आदमी है। अर मैं न्यू कोनी कहंदा मैं उसे गेल ब्याह करूंगा, लेकिन इंसानियत के नाते अगर किसे ती गलत होंदा हो, तो के अपना कोई फर्ज कोनी? अपनी अंतरात्मा किमे कोनी कहवै? यो उसका माँ बाप का फैसला है, हमने किमे लेणा देणा कोनी, देश दुखी हांडै है। अरे पवन, ठीक कहै तेरा बाबू, घणा समाज सेवी बणन नै रहण दे, कबूतर बिल्ली आली कर दे, अपनी आंख मीच ले। माँ, बात तेरी ठीक सै, लेकिन उसका कारण भी तो किते न किते मैं ही हूँ। जब मैं उससे प्यार नहीं करदा, तो उस पै आज यो अत्याचार कोनी होंदा। तो भाई, सारा समाज का ठेका तन्नै ले लिया के? तो मैं हैं? हो ली जा ली, आज की बात सै वा। तो थम एक काम कर लो ना, चले जाओ, उन घर के तै बात कर ल्यो। भाई, अपनी जात की सै वा, हैं? गोद नहीं मिलते हो, तो ब्याह करण में क्या दिक्कत सै? मान जाएगा उसका बाप और उसका भाई। उदन क्यूकर काट काट खा था, बोले इसकी घेटी काट के तेरा बारणा धर ज्यांगा, और न्यू कर ज्यांगा, और वो कर ज्यांगा, क्यों म्हारी जात तरवावै है? यो सारा बेइज्जती करावैगा। तो इब मन्नै किमे नहीं करणा चाहिए थारे हिसाब तै, मैं घर नै बैठा रहूं, हैं? अरे करणा तो चाहिए, फिर कोई मानै जिब्बे नै। तू बावळा हो रहा है के? तू भी सलाह दे, करणा चाहिए क्यां तै? एक काम कर ल्यूं। उड़दा तीर लेणा जरूरी सै? मैं पुलिस लेके चल्या जाऊं उनके घर नै। अर जी पुलिस छानबीन करी, आपां नै बेरा पाट जाएगा किसका रिश्ता किस गेली हो है। हाँ, फिर वो न्यू कह देंगे बदला तारण आया है, हम पुलिस लेगे थे तो यो भी लेके आ गया। मेरी बात नहीं समझे, मैं कोनी जाऊं, खाली पुलिस नै भेज दूंगा मैं। हाँ, ठीक सही। इसमें मेरा नाम भी कोनी होगा और अपनी बदनामी भी कोनी होगी। जो तन्नै करणा है ना, वो कर ले। जै किमे हो गया, मैं तेरा आगे पीछे नहीं हूँ। बेटा, बेदखल कर देगा यो, हनुमान कह दिया करें, सुन गया? औरां के माँ बापां बरगे कोई ना, हमें सपोर्ट लेवांगे गलत काम में भी। ठीक। सुधर जा। जो भी करा, तेरी जिम्मेदारी पे करेगा। एक लट पकड़ी बैठा है। मान्नै ही कोनी किसे की। मन्नै यो ब्याह कोनी करणा। तेरे तो बता दी सै, जो कहण लाग रहे हैं चुपचाप कर ले, ना काट के दाब, समझ गई ना? तो क्यों करण लाग रहे हो चाचा? तुम तो मेरी बहुत होड़ लिया करते, और अब नू, अच्छी बात सै के या? बेइज्जती करवा रखी तन्नै गाम में, म्हारी इज्जत के झंडे कटवा रखे, जाती फूकूं तन्नै। होगी मेरे पै वा गलती, इब तो कित्ते कोनी जांदी मैं। अच्छा, तन्नै के लागै है, हम पागल हां? हमनै क्यां का बेरा कोनी लागैगा? क्यां तै झूठ बोलण लाग रही है? काल भी तू मिल के आई है ना? जब मेरे घर के सारे मेरे दुश्मन बने बैठे हैं, तो यो मन किसी बाहर अपने नै तो तलाश करेगा। मेरे सब्र का बांध टूट जाएगा, इब अपनी जबान तै किमे मत कह। भाई, तू भी। अरे सब कह मलियामेट करके मानेगी के? थोड़ी बहुत तो शर्म लिहाज होंदी होगी। अरे तेरा बाप मर रहा है, बाप, अर इसनै तू पाली है। किमे तो शर्म कर ले म्हारे पै, और नहीं तो दया रहम खा ले कि भाई इननै म्हारे तै टूक दिए, या सोच के मान ले म्हारी। वो अपाहिज है सिर्फ, मुंह तै बोलै है आच्छी दाऊं। तो मेरे में के कमी? थमनै मेरे पे दया कोनी आई, लंगड़े के गैल मेरा ब्याह करण लाग रहे। तेरी कमी बताऊं के? बताऊं तेरी कमी? हांडै तू बाहर गोबर खांदी, इसतै बड्डी और कमी के गिणावां मैं? एक भाई का फर्ज हो है अपनी भाण नै सुरक्षित रखणा, वो मैं निभाऊंगा ही। अर जिसनै तू लंगड़ा कह सै ना, गाम का बहुत बड़ा जमींदार सै वो, समझ गई? शुक्र मना, लंगड़ा गैल तो तेरे फेरे दवावां हां, नी आड़े काट के दाब देंगे जब के करेगी? हाँ, मन्नै मार के दाब द्यो, इसी जिंदगी जीण का फायदा भी क्या है जो घुट घुट के सांस लेणी पड़ रही है? अर मन्नै थारा बिगाड़ा क्या है? के कह है? बिगाड़ा के है? तेरे माँ बाप मरे पाछै हमनै तू पाल दी पोस दी, म्हारी इज्जत का बट्टा लगा दिया, इसतै फालतू और के करेगी तू? भीतर नै मर ले। या नू कोनी मानै, इसकी अक्ल तो मैं ठिकाणे लगाऊंगी जब इसके हड्ड खिंडाऊंगी। चल। भाभी, तू तो एक औरत है, फिर भी औरत का दर्द कोनी समझती। और तू एक औरत का नाम पै कलंक सै। चल, चल। ठीक करया बेबे तन्नै, म्हारी बात मान ली। इब सुथरी ढाळ घर बसाइए। माननी तो पड़ी भाई, थम सारे एक कानी और मैं दुखियारी एक कानी। तो हम गलत भी तो कोनी थे ना दिव्या। तेरे भले खातर करया है। हाँ। अर बता, के कमी है इसमें, हैं? कमी तो किम्मे कोनी चाचा, पर मेरी माँ नै एक बात कही थी कि बेटी, कदे अपणा बाप की इज्जत पै दाग ना लगाइए। बस वाए बात याद सै। अब ये जैसे भी है, जिंदगी तो इन्ने गैल बिताणी है। नू किस तरह बिताणी है जिंदगी? ये बता, न्याह भी करणा है। तू कौन है न्याह करणिया है? अच्छा, किसे पै नू अत्याचार करे जाओगे अर कानून आंख मीच के सोवैगा, थम के सोचो हो? म्हारे घर की बात सै, हम किम्मे करां, कानून के करेगा बीच में? और किसके ऊपर अत्याचार करे हमने? दिव्या बता, इब डरण की जरूरत कोनी, कानून अपणे सेती है। मेरे पे जो अत्याचार करे गए, वे तो मन्नै थारे तै सारे बता दिए थे। जब थमने ही मेरा साथ ना दिया, तो यो कानून के साथ देवैगा? दिव्या, तेरी सोच गलत है। जब मैं तेरा साथ नहीं देंदा, तो आड़ै क्यों आऊँ रे? अर जनाब, या शादी कोनी, इन दोनों का समझौता है। इननै डील कर राखी है। क्या की डील? कौन सी डील? के बकवास करण लाग रहा है तू? किमे सबूत सै तेरे धोरै? यो भालू बरगा मुंह करके ना सारा मुंह फूक दिया। तै के सोचा है? तै किमे भी जुल्म करी जागा अर मन्नै बेरा कोनी? अपणे मुंह तै बता दे, जै भलाई चाहो तो। जा नै तू। जनाब, आपनै आच्छी ढाळ बेरा सै, यो इसतै प्यार करै है अर म्हारे ब्याह नै बिगाड़ण आ रहा है यो, और कोई मंसूबा कोना इसका। यो बिगाड़न आ रहा है अक सवारन आ रहा है, वो तो बाद की बात है। जब इसनै गलत करया तो मैं थारे सेती था, अर इब थमनै गलत करया ना तो मैं इसके गेली हूँ, क्योंकि कानून हमेशा सच का साथ दिया करै। बता पवन, के बात है? जो तेरे धोरै वकील आया था ना, वो इसका आदमी कोनी था, वो मेरा आदमी था। देख, इसमें सारी वीडियो बन रही है। बताओ जी, के कहो थे? देखो जी, मैं हूँ डिम्पल का वकील, अर थारी जो डील हो रही है ना, मन्नै उसके बारे में बात करनी है। तो पूछो, के पूछणा है? मन्नै जो एफिडेविट बनाणा है ना, उसमें डील के बारे में लिखणा पड़ेगा, अक थारी के बात हो रही है अर के नहीं। इब थारे तै के लुकाऊं जी, सारा जमीन का खेल सै। मेरा भाई मरया, उस पाछै मन्नै नू सोच ली थी, या जमीन मेरे नाम पै आ जाएगी। उस लोभ में इसकी माँ मार दी, पर मन्नै पाछै बेरा पाट्या अक इसका बाबू वसीयत लिख के जा रहा सै, इस छोरी का ब्याह हो लेगा, उस पाछै या जमीन मेरे नाम चढ़वा सकै है। तो बस या ही डील है, डिम्पल वा जमीन मेरे नाम करवा देगा अर अपणी बहू नै अपणे धोरै रखेगा, मेरा भी पेंडा छूटेगा। ठीक सै जी, यो काम मैं कर दूंगा। डिम्पल, अर आप एक बार कोर्ट में आ जियो जिब थारा ब्याह हो ले। ठीक सै जी। राम राम। राम। अर इतनी बड्डी जालसाजी करी तन्नै मेरे गैल। अच्छा, तन्नै करी वा रे इस सेती जालसाजी? इसका के गुनाह था? इसनै मेरे तै प्यार करया था। अरे प्यार तो हर एक इंसान करै है, लेकिन थमनै उसका मतलब बदल दिया। अर सुण मेरी बात, मैं चाहता ना तो इसनै भजा के ले जा सकूं था। इसनै बेरा के कही, मैं मेरे घर की इज्जत खराब कोनी करूं। अर या जुल्म सही गई, इसनै उफ ए कोनी करी। तेरी सारी बात मेरे समझ में आ गई, पर एक बात बता, तन्नै तेरी भाभी मारी क्यों? उस बेचारी का के कसूर था? जनाब, सारी सच्चाई बताऊंगा। मैं अपणी कोमल भाभी धोरै गया था, उसके अर मेरे ब्याह की बात करण। भाभी। देवर। ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक हूँ। मन्नै तो ना लागती ठीक सै तू। देवर, तू अपणा काम बता नै, के आया है? बात तो दोनों के फायदे की सै। मैं तन्नै नू जब भी देखूँ ना, मेरी छाती पर नू सांप से लोट जा। भाई के गुजरे पाछै तेरे चेहरे की रौनक सी खो गई। अरे तन्नै आच्छी ढाळ बेरा सै, बहू मेरे भी कोन्या। तो मैं नू चाहूँ हूँ, आपां दोनों ब्याह कर ल्यां आपस में, जिंदगी बढ़िया कट जाएगी। छोरी बराबर की हो रही सै, इस उम्र में ब्याह करूंगी तो लोग के कहेंगे? और तन्नै शर्म कोनी आती या बात कहती हाण? जिंदगी जीण खातर आदमी अपणी उम्र ना देख्या करै, अर जिसनै अपणे शौक पुगाणे हो, वो कुछ भी कर सकै है। कर ले ब्याह, दोनों का भला हो जाएगा। थू है तेरी सोच पे। अपणे रिश्ते की कुछ मान मर्यादा है, शर्म आणी चाहिए तन्नै। अर इसी बात करनी है ना, तो आज के बाद मेरे घर ना बड़ जाइए। कोनी मान्नै के तू? ना, और आड़ै तै चला जा। तू मन्नै जाणती कोनी आच्छी ढाळ भाभी, मैं बेरा ना के कर सकूं हूँ। के तै मेरी बात मान ले, ना अच्छी बात नहीं होगी। मैं तन्नै न्यू कहूँ, सीधी ढाल चला जा, ना मैं पुलिस में फोन करके नै अर तन्नै पकड़वा दूंगी। सलाह बदली है कि ना, इब उड़ै खड़ी है? देवर, मेरे तै चाहे एक बार कहवा ले अर चाहे लाख बार कहवा ले, मेरी सलाह कोनी बदलै। अर मन्नै तो घणी ए बार कह ली सै, आड़ै ना आया कर। मन्नै क्यूं मन्नै मजबूर करण लाग री किमे करण नै? मैं ही पुलिस में फोन करूँ हूँ और पुलिस नै बुलाऊँ हूँ। तू भी के याद रखेगा किस गेली पाला पड़या था तेरा। पुलिस नै बुलाओ। जीण का मौका दिया था तेरे तै, पर ना, मंजूर ना थी जिंदगी। मर इब। होगी जी गलती, रुपया के मामले में अंधा हो गया था मैं। अरे बेशरम, या गलती है? गुनाह है यो गुनाह। देख ले माँ, तै न्यू कह थी अक तै क्यूं अपणा समाज सेवी बणै है, क्यूं करण लाग रह्या है। देख, इसे इसे गंदे आदमी पड़े सैं। फेर मन्नै के बेरा था बेटा, अक यो बेटियां का सौदा करदा हांडै है। शर्म नहीं आई तन्नै? उदन तो चौड़ी छाती करके गया था मेरे बारणे, आज बोल नै, होगी बोलती बंद तेरी। इस गेली बात करके अपनी जबान गंदी ना करे, इसनै सजा कानून देगा। मेरा तो बेटा अपनी जगह सही सै, तू और तेरा बेटा। अर यो भी मेरे ऊपर चिल्लावै था उस दिन, काट के दाब दूंगा, न्यू कर दूंगा। हम तो मान गए। ये बोलता कोनी, के हो गया? बोलती बंद होगी, क्योंकि यो तेरा बाप सै, हैं? बोलैगा के मुंह लेकर? कमी है गल में, काट दे नी इसनै। तेरी भाण नै बेचा था, बणा दे सैनी इसकी। चाचा ताऊ, माँ बाप तो बढ़ के होया करै, और तन्नै तो चाचा मेरे ऊपर तै मेरी माँ का साया खोस लिया। उदन तो चौड़ी छाती करके आया था, इज्जत आला, झंडे बंध रहे हैं थारे बड़े बड़े, गली में काढ दे ना तो थमनै कोई बोलण को दे ना। यही बात तो आंटी, सब नै वो ही ठीक लाग्या करे जो उसनै करया है। अरे मैं देऊं तो सफाई भी के देऊं, मेरा तो बाप नै इसा काम कर राख्या है अक मेरे पै खड़्या भी कोनी रह्या जांदा। कम तै कम मुंह तो फूक देंदा बाबू, के बेरा मैं तन्नै डांट लेंदा। इब इस समाज तै के मुंह दिखा देगा तू? हाँ, पुलिस तन्नै सजा देगी, कानून ले जाएगा, कोई बात कोनी। कितने साल? 1 साल, 2 साल, 5 साल, 10 साल। असली सजा तो उस आड़ै आणे के बाद शुरू होगी तेरी अर मेरी, जब इस समाज आळा तै अपनी निगाह मिलाण तै पहली 100 बार न्यू सोच लेंगे अक यो के सवाल पूछेगा अर आपां के जवाब देंगे ना। जवाब तो अपणे पै पावै ही कोनी, सिर्फ एक चीज पावैगी, गर्दन नीची अर मुंह पै ताळा। अर जनाब, जै मैं गलत हूं ना, तो बेशक मन्नै भी ले चालो। जिसनै जो गलती करी उसकी सजा दो इब्बे। फराटा, तेरी के गलती है, जिब तन्नै बेरा ए कोनी घर में के चाल रह्या है। अर जनाब, ये दोनों कसूरवार हैं। पवन, मन्नै कोनी लागदा, मेरा बाप, मैं, हम दोनों के, म्हारी सात पुश्तें मिलके भी मेरी बाहण खातर तेरे जिसा लड़का टोह देंगे। अरे, तेरा बाप तो तेरी बाहण का सौदा करे था, बेचे था, सच्चाई है या। देख पवन। चल बाबू, चलांगे। कित जागा? मैं मेरे घर नै जाऊं और कित जाऊं? या मरण लाग री तेरे बिना, इसनै भी ले जा यार। भाई, म्हारे पै इतने रपिये कोन्या थारे तै देण नै। और मेरा बेटा बेचूं कोनी मैं। चुप हो जा। मेरा बेटा के लायक ना है या, चल। ये छोरा के आप तै आंटी कौन कहण लाग रहा बेचण खरीदण की? थामनै जो चाहिए वो बताओ। मैं अपनी खुशी तै जै न्यू कहंदी हो नै, तेरा खून दे दे, तेरा जिस्म दे दे, तेरा अंग दे दे, मैं अपनी गर्दन तार के दे दूंगा मेरी बाहण की भेंट में। बस इसनै इसका प्यार मिल जा, मेरे खातर उसतै बड़ी खुशी की बात कोनी। ठीक सै बेटा, जड़ै म्हारे बाळक खुश सैं ना, उड़े हम खुश सां। मेरी बहू नै इबे लेके जाऊंगी। दिव्या, माफ कर दिए मन्नै भी, मन्नै भी तेरी बहुत आत्मा दुखाई है। बस मधु जी, अपना नाटक खत्म हो गया, देखणे समझा द्यां। राम राम जी। देखो, वीडियो तो आपने देख ली होगी, जिस तरह इब कई जिक्रा चाल लगा, अखबार में मंड्या होगा भाई, भाई नै भाण ती बेच्या, बाप नै बेच्या। इस स्टोरी में यो ही दिखाया है कि एक चाचा अपनी बेटी का सौदा कर दे है, वो बाप ए तो है। आप जुर्म नै कितना नीचे दबा लो, लेकिन न्याय कौन करे है? भगवान। अरे इतने क्यों डूबण लाग रहे हो? ये जो बेटियां हैं ना, ये हमारी पूजनीय हैं। इन आराम तै आप सुन, इनका घर बसाओ, इज्जत रखो, गेली के जागा? धर्म जो आपां करांगे, कर्म करांगे, ये आपां न्यू सोचांगे, आपां नै ले लिया और अपना मान ले सब किमे हो गया, लेकिन ना, कोई ना कोई इसी विपत्ति पड़ जाएगी, सारी उम्र पछताओगे। तो इस वीडियो नै थम शेयर कर दियो, जो कोई ना कोई वहां ले किसी की इंसानियत जागेगी, किसी की आत्मा जागेगी, तो जरूर देखेगा, भाई मैं यो काम नहीं करूं। कुछ कहना चाहो भाई केपी? भाई न्यू कहा करें, बेटी तो खुद लक्ष्मी का रूप होया करे, चाहे वो इस घर में रहे, चाहे वो उस घर में रहे, जिस घर में रह गए हैं उस घर में खुशहाली साथ लेके जागी। और भाई रिश्ते की कीमत थम पैसा तै ना लगाओ, कोनी लागे कदे भी। साफ सुथरा जीवन जियो, यो ही काम आओगा भाई। और देखो बेटी के कितने नाते हो हैं। पहली वा बाप की बेटी बने, उड़े कमावे, फिर वा जिसके ब्याही जा है घरआली बन के उड़े कमावे, फिर वा दादी बन जा, फिर और जिम्मेवारी पड़ जा है। तो इनके नाते भाई सोचो कितने बड़े हो हैं, ये अपने वंश नै चलावे हैं। बाकी थम समझ जाओ जो हम कहना चाहवां हां। जय हरियाणा, जय हरियाणवी।